भगवान कुसाचे कुर्वेन निवर आमकां आमचे देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुताचे बापाचे, आणि पवित्र पुताचे, पुताचे आत्म्याचे आणि नावे. पवित्र आत्म्याचे नवीन आमेन. सम्याच्या बडव्यांमध्ये एक बरी खबर हाडली आणि आणि ते पवित्र पवित्र गरबे सरले नमांमध्ये एक कृपेन भरले समुद्र युसुमाया शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंते मरी देवाचे मैया माफियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सोम्याची साखर तुझ्या सगळं म्हणजे ते जाव नमांमध्ये एक कृपेन भरले समुद्र युसुमाया शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंते मरी देवाचे मैया माफियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचं पूत मुनी सलो आणि आमच्या मध्ये जेल नवांमध्ये एक कृपेन भरले समुद्र युसुमाया शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंते मरी देवाचे मैया माफियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भगवंती देवाचे मैया मापसोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फवजोंचे खातीर माग्या येसुम्या बडव्यान बरी येसुमिया बडव्यान बरी खबर दिले तुझ्या वरी पुतान क्रिस्तान मनुष्य पावन घेतलेले आम्ही जाणा जाल्या त्याच्या त्याच्या कष्टाने गोसावर जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस करणाने होत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या दसादी दसाता आणि दसा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या दसादी दसाता आणि दसा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या दसादी दसाता आणि दसा सर्वता आमेन. देवा गेल्या बडव्या देवा गेल्या सर्गीचे दैल मका दिलाय तुझ्या तबेन मुझे मोतच मका राख आणि सांभाळ सले आमेन. श्रेष्ठ बडव्या भगवान गेली आमच्या देवसराच्या कोटापणाचेर आणि पसाचेर आडिओ कामकाज समी देवताका फरमान दे म्हणून आम्ही लालीर मागता आणि तू सर्गींच्या आत्मे विबाडून संसारा पंचा सतरा त्याच्या देवाचे कुठले कृपकडा उलटवडे आमेन. ससनासो विषय दितांका दितांका येस निरंतर पंकोदे समाधाने त्यांचे आत्म्याशी घेऊन देत आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी कुश जशी सरकार सत्ता तशी या संसारात जाव. आणि आम्ही आमचे असलेल्या शिताव जशी आमची मातका बगोस आणि आमका दाळणेन पडून दिनाका वाईटांतले आमका निवारा आमेन. नुमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझे कुशचे फळ जेजू. भगवंती देवाचे मैया माफियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझे कुशचे फळ जेजू. भगवंती देवाचे मैया माफियांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या दसा आणि दसा सर्वता आमेन. एकडे बोर आमच्या डोळ्या आम्ही दब्या आमचे माईक अनम्यूट करूया सगळे आमचे माईक अनम्यूट करूया मग डोळ्या आमच्या दंप्या दोन्ही हात आमचे उगते दोर्या तसं म्या मुखार आईच्या या दिसापासून त्याच म्याक आम्ही हरका देऊया पवित्रत्म्या हरका देऊया बापाक हरका देऊया जेसूक आम्ही हरका देऊया तो एक देवा आम्ही हरका देऊया आज आईच्या दिसापासून यो साबत असो दिस यो नवो दिस त्याने आमका प्रोवाइड केला. Psalm 59, 16, 17 पूर्ण हांव तुझे सक्तेविषयी गायतलो सकाळी तुझ्या मोगाची स्तुती करतलो कित्याक तू जावन असलोय मुझे कोटे म्हज्या कष्टांच्या दिसा म्हजो आसरो म्हजे घटाये तुझ्या मानाक हांव गितां गायता कित्याक तू देवा म्हजे कोटे म्हजो मोग करतलो देव तूं म्हजे गटाये तुझ्या मनाक हांव गीत गायता. आमची गटाय आमचे भोळ आमचे तै आमकां चलोन व्हरता तो पवित्रत्म आमकां हर एक दिसा चलोन व्हरता तो आमचो देव देवाचो आत्मो आमकां हर एक दिसा चलोन व्हरता. देवाचो आत्मो आमकां हर एक दिसा घटाय दिता. देवाचो आत्मो आमकां देवाच्या उतरांची जाणवाय दिता. देवाचो आत्मो आमकां देवाची वळख दिता. देवाचो आत्मो आमकां आनी चड बापाच्या मोगांत आनीकी गुडाय करता. त्या पवित्र आत्म्या
आम्ही हरका देऊया त्या देवाक, आम्ही हरका देऊया. आमच्या माईकान म्यूट कर, सांगा म्हणून स्तुती करूया. हालेलुया, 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 Hallelujah, हालेलुया, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, हालेलुया, hallelujah, हालेलुया, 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 हालेलुya, हालेलुया, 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 रलिया, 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 रलिया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. गट्ट तळा स्तुती करूया. माइक हम सॉन म्यूट कर, गट्ट तळा स्तुती करूया. Hallelujah, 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 hallelujah. बापा तू कर काम, जेसू तू कर काम, पवित्र आत्म्या तू कर काम. आजच्या दिवसापासून तू कर काम, पवित्र आत्म्या आज या घडी तू आमका सोलंबर आयसो सगळो दिस तू आमच्या संगत राहो. आज आमका तुझे अभिषेक पव कर. हालेलुया, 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 रिया, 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 हालेलुया, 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 गट्ट तळण, हालेलुया, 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 रिया, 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 हालेलुया, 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 Hallelujah, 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 yeah, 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 hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 अर्घा दुका बापा, अर्घा दुका जेसू, अर्घा दुका पवित्र गटाई, हाव तुका उलो मरता. मुझे गटाई हाव तुझ्या मना गीता अंगायता. मुझे गटाई जाऊनच्या देवा, मुझे गटाई जाऊनच्या मुझ्या पवित्रत्म्या. हम तुका आराधन करता. मुझे गटाई हाव तुझ्या मना गीता अंगायता. आव स्तुती गीता अंगायता. मुझे गटाए तुझ्या मनाक आज आराधन करता. आज तुझ्या मनाक स्तुती हगला भेटायता. ये गटाई मका आज गटाई दितल्या, मका जनवाय दितल्या. ये पवित्रत्म्या आज हांव तुझे आराधन करता, तुझे आराधन करता. तू मका जन्मतलो आज तू मुजो देव, मुझी गटाई आजच्या दिवसा मुझी गटाई मुझे आत्मिक आणि कुळेची दगदणी येताना, मोतीची दगदणी येताना मका गटाई दिवसो मुझी गटाई ये पवित्रत्म्या आराधन तुका पवित्रत्म्या, आराधन तुका पवित्रत्म्या, आराधन तुका पवित्रत्म्या. हालेलुया, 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 रिया, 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 हालेलुया, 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 Hallelujah, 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 hallelujah. Yeah, yeah, yeah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. आमची गटाय तो पवित्रत्म, आमची गटाय तो आमचो देव, आमची गटाय तो आमचो समय. आमका आवेच्या गर्भांत रचलो, आमची गटाय आमका हरी एका दिसा उकोल नरसो, आमका सोसून वरसो, आमचो देव त्या देवाच्या हातात आयसो दीस समर्पित आज मागया. आज मुझे गटाय हांव तुका गीता गायता. मुझे गटाय हांव तुका उलो मारता, हांव तुका उलो मारता. कित्याक तू मुझे कोटे, तू मुझे कोटे, तू मुझे कोटे. साम 59:9. मुझे गटाय तुझेर मुझी दिस्त लायता. कित्याक तू देवा मुझे कोटे, तुझेर मुझी दिस्त लायता, तुझेर मुझी दिस्त लायता. देवा सकाळी पुढे हांव तुझेर मुझी दिस्त लायता, तुझेरच मुझी दिस्त लायता. कित्याक म्हाका कळीत आसा तू मात्र मुझे कोटे, तू मात्र मुझे कोटे. आयच्या दिसा तू मात्र तूच म्हाका राखतलें कोटे, तूच म्हाका सांबाळटलें कोटे. मुझे गटाय तुझेर मुझी दिस्त लायता. मुझे गटाय तुझ्या मनाक हांव गीता गायता. तुझ्या मनाक हांव अर्गा होगलाक भेटयता, हांव अर्गा होगला भेटयता. आराधन तुका. आज ह्या आयताराच्या दिसा आज
तुझी घटाय आमचे ते तू भर. तुझ्या सत्तेन आमका तू भर. तुझ्या कृपेन आमका तू सोलून भर. येऊ तर सांगता म्हणून 5 पटी घट्ट त्याला क्लेम करताना मागया मुझे घटाये आज तुझ्या आशीर्वादाने आमचे जीवित भर म्हणून सांगता म्हणून येऊ तर 5 पटी क्लेम करूया. Psalm 59:11 सर्वेस्पोर आपले परजेक सर्वेस्पर आपले सकदितलो. पर्चे सकदितलो. सर्वेस्पर आपले परजेचे शांतीसो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस्पर आपले परजेक सकदितलो. सर्वेस्पर आपले परजेचे शांतीसो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस्पर आपले परजेक सकदितलो. सर्वेस्पर आपले परजेचे शांतीसो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस्पर आपले परजेक सकदितलो. सर्वेस्पर आपले परजेचे शांतीसो आशीर्वाद घालतलो. आशीर्वाद घालतलो. Psalm Psalm 29:11 सर्वेस्पर 29:11 आपले परजेक सर्वेस्पर सकदितलो. आपल्या पर्चे सकदितलो. सर्वेस्पर आपले सर्वेस्पर परजेचे आपल्या शांतीसो पर्चेचे आशीर्वाद शांतीसो घालतलो. आशीर्वाद घालतलो. मान मरिये Psalm कृपेन 29 भरले. तुम्ही तुझे सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. Isaiah 54:17 आज माग्या कितले जण विंगड पिडेन कष्टन आसात. विंगड अस्कत खायन कष्टन आसात. आज भावार्थ दंडळते असा. भावार्थान सकल पडते असा. विशेष तरान देवाच्या हातान समर्पण देऊया. माग्या आज या आईच्या दिसा आमची घटाय जाण असो. आमचो पवित्रत्म आमका आर्यका वाट्यान लागता. जकारिया 2:9 हांव सुद्दां तुझ्या भोवती उज्या सोफागर उलयता तो सर्वेस्पर आणि तुझ्या मध्ये असतली म्हजी महिमा. ये पवित्रत्म्या आज आमचे भोवतणी उज्या सोफागर जावन तू राव. आज आमचे भोवतणी तू एक खोटे आमचे खोटे तू जावन आसाय. ये पवित्रत्म्या आज आमचे येवचे हर एक कसकत काय हर एक पिडा जेजूच्या क्रुसा मळांत वचून पडले जेजूच्या नावान सांगाता म्हणून येऊ तर 5 पटी क्लेम करूया. Isaiah 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच हात्यार सुफळ जाऊचे तुका गुन्हा करता ते हर एक जे फटकेरी म्हणून तू रुजू करतले. Isaiah 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच हात्यार सुफळ जाऊचे ना तुका गुन्हा करता ते हर एक जे फटकेरी म्हणून तू रुजू करतले. Isaiah 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच सुफळ जाऊचे ना तुका गुन्हा करता ते हर एक जी फटकिरो म्हणून रुजू करतले. Isaiah 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच हात्यार सुफळ जाऊचे ना तुका गुन्हाकार करता ती हर एक जी फटकिरी म्हणून तू रुजू करतले. Isaiah 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच हात्यार सुफळ जाऊचे ना तुका गुन्हाकार करता ती हर एक जी फटकिरी म्हणून तू रुजू करतले. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुगाय असा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आज कितले जण रिणान संपटल्यान रिणांतान भायर जायना. एक ऋणांतान भायर येतना आनी एक ऋण एका समस्येतान भायर येतना एक फायनान्शियल प्रॉब्लेम येता भायर येतना आनी एक कितें कर्ज येता एका तावन भायर येतना आनी एक. कितले जण संपटल्यान कितले जण काम नसताना कष्ट नसतात. कितले जण जागो खाणगेचे म्हूण चिंता आसात जायत ना. जागो सेल करूंक चिंता जातात ना. घरा कोणाचे काजर आसा या कितें फंक्शन आसा पूण खर्चाक पयशे नात कितें करचे कळीत ना. आज लोन काण घेवचे गी रीण काण घेवचे गी आमचो देव प्रोवायडर दितलो देव. आज विशेष समर्पण देवया. असला फायनान्शियल प्रॉब्लेम लोन फारीक करूंक जायनासतना कष्ट आसात. EMI भरूंक जायनासतना कष्ट आसात. सगळे तो देवाच्या हातान समर्पण दिवया. कितले जण कोणाक पयशे दिल्ले फाटी मेळोवना कोणे पयशे काण घेवन स्कॅम केला सगळे सोम्याच्या हातान भेटून दिवया. मागया आज सगळे कळीत असलो देव सगळे उजवाडा काडतलो देव. मार्क 4:22 आज काळोखांत कितेंच उरना ताच्या मुखार सगळे उजवाडाक येता. ताच्या मुखार सगळे उजवाडान प्रकाशता.
त्या देवाच्या हातान हर एक फायनान्शियल प्रॉब्लेम लाईफांत थंय अडचणी मुखार सोकूच जायना सगळे देवाच्या हातान समर्पण दिवया. सांगात म्हणून उत्तर 5 फुटी क्लेम करया. साम 142:7 बंद खणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:12 बंद खणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:7 बंद खणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:7 बंद खणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:7 बंद खणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंते मरिये देवाची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. समर्पण दिव्या कितल्याना कॅन्सर पेडून कष्ट नसतात, कितल्याना लांब सैला, कितल्याना किमो घेता असतात, सर्जरी असा म्हणा, कितल्याना डॉक्टरांनी सांगला जायना म्हणून समर्पण दिव्या. एकली बहीण सिरियस असले हॉस्पिटलांत परचयसा आणि डॉक्टरांनी होप ना म्हणले, ऑक्सिजन नसताना ब्रीथ करना म्हणले आणि सोम्यान तिका कंडिशन पडला, कोणाक ब्रीथ करूंक जायना ऑक्सिजन नसताना म्हणून सांगितले. ऑक्सिजन काढून ताणे पळयले, ब्रीथ करूंक सुरू केले. अशी घरा असा, ट्रीटमेंट चालू असा, पण आमच्या सोम्याक असा जाले कितेंच ना, आमच्या सोम्याक असा जाले कितेंच ना. देवाचे उतर कंटिन्यू तिच्या कानार पडतना त्या देवाच्या उतराचो जीव तुझ्या कुडीन वाढून येऊ दे. देवाच्या उतराची सकत तिचे ते परतून जिविताची उर्बा वळवून दे. आर्थरायटिस पिडा, पार्किन्सन, लिव्हरचे समस्ये, गाल ब्लॅडरचे समस्ये, हर एक समस्या समर्पण देऊया. इचिंग, अल्झायमर, कोणाक खंयच्या जाग्यार सेन्सेशन ना, नर्व्सचे प्रॉब्लेम, शिरो पायाचे शिरो सुस्तात, खाली जाल्यात, सगळ्या समस्या समर्पण देऊया. ऍसिडिटी, हार्टचे इश्यूज, ब्रेथलेसनेस, हर एक पिढी असता, नी प्रॉब्लेम, दांताचे प्रॉब्लेम जाऊन पुरो सगळे समस्या पटवून देऊया. कोणाची दोळ्यांची दिष्ट मंद जाऊन येते असं समस्या भेटूया. सांगात म्हणून येऊ तर 5 पटी घट्ट तऱ्हान क्लेम करूया. साम 55:22 तुझे ओझे सर्वेश्वराचे सोड आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनशाक तो केदीस धडळूंक दिवसना. साम 55:22 तुझे ओझे सर्वेश्वराचे सोड आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनशाक तो केदीस धडळूंक दिवसना. साम 55:22 तुझे ओझे सर्वेश्वराचे सोड आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनशाक तो केदीस धडळूंक दिवसना. साम 55:22 तुझे ओझे सर्वेश्वराचे सोड आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनशाक तो केदीस धडळूंक दिवसना. साम 55:22 तुझे ओझे सर्वेश्वराचे सोड आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनशाक तो केदीस धडळूंक दिवसना. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुबह आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंते मरिये देवाची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. या क्लेशकणान समर्पण देऊन मागया. विशेष तऱ्हान आमच्या भुरग्यांक आणि युवा जनांक विशेष तऱ्हान समर्पण देऊया. आमच्या भुरग्यांचे जिवीत फळा बरी जावच्या वस्तूत मागया.
आमच्या जिवितांतले हर एक अडखळसून पयस जावं दी, हर एक ब्लॉक्स पयस जावं दी. कितले भुरगे आवयन सांगलें आयकना, वायट हॅबिटां संपडल्यान, अस्कतकायेन संपडल्यान, एडिक्शनान संपडल्यान. कितल्या भुरग्यांची सैरीक जातात ना, शिकपांत अस्कत आसात. मागया कितले भुरगे परगांवांत आसात. कितल्या भुरग्यांची विजाचे समस्या आसात, कामाचे समस्या आसात. स्कॉलरशिपाक ट्राय करते आसात. मागया तशेंच समर्पण दिवया. कितल्या जणांचे मायग्रेशना ट्राय करना आसात, विजाक अप्लाय केल्या. कितल्या स्टुडंट्सांक डिपोर्ट करते आसात, विजा रिजेक्ट करते आसात, वर्क परमिट मेळटत ना. कितले जाणां PRक अप्लाय करना आसात, तांची विजा, तांचे प्रोसेस स्टक जाला. IELTS, OET, NCLEX, SELPIP, इंग्लिश लँग्वेज टेस्ट बरोवन आसात, फ्रेंच टेस्ट बरोवन आसात. समस्या भेटोवन दिवया तांकां. हर एकल्या सुम्याच्या समर्पण मागया. तशेंच समर्पण दिवया हे सगळे समज, त्या समजाचे हर एक गरज आमचे स्पिरिच्युअल डायरेक्टर आणि सगळे टीम समस्या भेटोवन दिवन मागया. कितल्या जाणां पैणार वेची आसात, तशेंच समर्पण दिवया गल्फ राष्ट्रांत, सगळे राष्ट्रांत समाधान विस्तारचे पसत. या राष्ट्रांच्या फुडाऱ्यांक देवाच्या हातांत समर्पण दिवया. खंयसर सुवार्ता प्रगट जावना, त्या सुवार्ता प्रगट जावनातले जागे आमच्या आख्खी पयस सभा, आमच्या बोबोगे पापसेबा, सगळ्या बिस्पान खाडेना या जागे दरपणी. कितले ना बिझनेसान समस्या आसा, बिझनेसान कितें व्हडले समस्या आसा. ट्रान्सफर, बिझनेस ट्रान्सफर प्रोसिजर, या कोणे मॅनेजमेंट चेंज, लोन, या कितेंय समस्या, सगळे समस्या समर्पण दिवया. सांगा त्यामुळे नेऊ तर 5 कोटी कट्टे त्याला क्लेम करूया. Psalm 119, 105. तुझे उत्तर मुझ्या पावलांक दिवो, उजवाड मुझ्या वाटेसो. Psalm 119, 105. तुझे उत्तर मुझ्या पावलांक दिवो, उजवाड मुझ्या वाटेसो. Psalm 119, 105. तुझे उत्तर मुझ्या पावलांक दिवो, उजवाड मुझ्या वाटेसो. Psalm 119, 105. तुझे उत्तर मुझ्या पावलांक दिवो, मुझ्या वाटेसो. Psalm 119, 105. तुझे उत्तर मुझ्या पावलांक दिवो, उजवाड मुझ्या वाटेसो. नमान मरिये, कृपेन भरले, सुम तुझे सुवे आसा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाची कृपापासून विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. हालेलुया, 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 हालेलुया. ये पवित्र आत्म्या, काकूळ दरा, ये पवित्र आत्म्या, मुझे गटाए आईच्या दिसा हांव तुझेर मुझे दीस लायता. ए मुझे गटाए, आज हांव तुझेर मुझे दीस लायता. आज सगळो दीस तुझेर मुझे दीस लायता. कित्याक आज सगळो दीस तू आमचे कोटे जावन आसाय. आज सगळो दीस तू आमकां चलोवन व्हरताय. ये पवित्र आत्म्या, घालून हर एकल्या समर्पिता. विंगड विंगड गरज घेवन येयला. या पिटिशन बॉक्सान पिटिशनां घाल्यात, चाट बॉक्सान पिटिशनां घाल्यात, झूम चाटांत पिटिशनां घाल्यात, व्हॉट्सअपाचेर आज पिटिशनां घाल्यात. कितल्यांना फोन करना मागोंक सांगला. आज विंगड विंगड जाग्यांनी, आज इस्रायल आसात, कितल्यांना कुवेट आसात, कितल्यांना दुबय आसात, बहरीन आसात, इंडियांत आसात, विंगड विंगड जाग्यांत मागोन आसा, हाँगकाँगांत मागोन आसा. देवा या विंगड विंगड जाग्यांत तुवें आमकां सांगात हाडलाय. ये पवित्र आत्म्या, या हर एका तुझ्या भुरग्यांचेर आयचे आशीर्वाद घाल. तांच्या जिवितांतले हर एक अडखळ अडचण सगळं पयस कर. तांच्या फुडाराचेर आशीर्वाद घाल. तांच्या जिवितांत, तांच्या हेल्थ, तांच्या भलायकेचेर तुजो आशीर्वाद घाल. कामाचेर तुजो आशीर्वाद घाल. फायनान्साचेर तुजो आशीर्वाद घाल. आयच्या दिसा जेजूच्या नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन.
उघडा असतो वर ये बहुदयाळी अंकारे वर तुझ्या आश्रयात धवलो तुझा आधार मधलो मध्यस्थीचो दलो कोण पुणी कुमा पडनस्ताना गेलो किती सायकलना हे पत्तीने धैर्य कान घेऊन तुझ्याकडे येतात या अंकरेच्या अंकारे तुझ्याकडे येता पत्की आणि खंतीस तुझे मुखार रावता सल्ल्या देवपुताचे मगने तिरस्कार करी नका काकळतील पूर्ण तुझी मगने काकूळ ते रोचे मागणे ऐक मागता मागता ते मका भाऊ करून दे आमेन. नमान मरिये कृपेन वरले सुमे तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशे फळ जेजू देवाचे मया मोक्यांगाची विनंती करत आणि आमच्या अमरनाच्या कडे नाम महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. प्रेज द लॉर्ड. मगचनो देदुंग हरियकला आईसोदीस आईसोदीस हरियकल्यांक आशीर्वादासोदीस आणि हरियकल्यांक बेसावा आईचे त्याच्या उत्तराप्रमाणे त्याच्या उत्तराच्या बसवण्याप्रमाणे हरियकल्यांचे वाळवंदी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. God bless you. Thank you, brother.